त मोनी मेरा छिनरवा से हम ई कहे के चाहतानी अच्छा कि कौनो लड़की से शादी ब्याह कल ठाठा ना हो आ शादी वाल रंडा रंडी के खेल ना हो। अच्छा। जब कइला तो ओरा के निभइला काहे ना हाँ ओ बरा मुंह मरावे कर हो। अच्छा ई झाटवा झूठ वाला काहे ला फिल्म बनला जौन रील में कइला उ रियल में कह के काहे के देखई। मनी मिराज उसको काम देते हैं जो उनके साथ रिलेशन में रहती है, उनके साथ तो उनके टीम के लोग उनके साथ मजा लेते हैं, शोषण करते हैं। एक गलत बात बा। टोआ टोई वाला काम बंद कर लो। अब वनु दी ग्रेट के का काम जे कि वायरल माने पहले तो ठीक लागल 2 साल पहले त मुंह में गोजी का के अपन हिसाब ले लो। अच्छा बियाह नु कइले बाजी। हाँ कोई के शादी एक बार होला, बार बार खिलवाड़ होला। और गंभीर आरोप लागल बा कि मनी मिराज के पहले भी एगो अफेयर चलत रहे जौना के 2 गो बच्चा ई गिरा देलन और ओकरा के छोड़ देलन। त हजार जगह गान मारवाई लो हाँ। त इहे होखबे कर। हम रहती त मुंह में सीधा गोजी क देती। केकरा के? मनी मिराज की। अच्छा मनी मिराज की हां मुंह में बिना केहू के रिलेशन में रहले केहू के काम ना दियाला माने जौना के कहल जाला बिना सूतले। बिना सूतले हां त एकर मतलब है कि एल से त केहू काम ना करे जाई त अपने अपने गान मारवाई लो। अभी हमारे बीच है वही वायरल बैगन वाली भौजी जो कि काफी वायरल है और आज हम इनसे बात करेंगे कॉमेडी के किंग कहे जाने वाले मनी मिराज और वनु दी ग्रेट के लव स्टोरी के बारे में, उसके बारे में चर्चा करेंगे। तो सबसे पहले हमारे चैनल में आपका स्वागत है। त मोनी मिराज छिनरवा से हम ई कहे के चाहतानी अच्छा कि कौनो लड़की से शादी ब्याह कल ठाठा ना हो आ शादी वाल रंडा रंडी के खेल ना हो। अच्छा। जब कइला तो ओरा के निभइला काहे ना हाँ ओ बरा मुंह मरावे कर हो। अच्छा ई झाटवा झूठ वाला काहे ला फिल्म बनला जौन रील में कइला उ रियल में कह के काहे के देखइलो। अच्छा सोशल मीडिया पर गंदगी मत फैलाओ। तो कहीं ना कहीं वनु दी ग्रेट लाइव आके कहता रहे कि हमारे 2 साल पहले शादी भय रहे और मनी मिराज उसको काम देते हैं जो उनके साथ रिलेशन में रहती है, उनके साथ तो उनके टीम के लोग उनके साथ मजा लेते हैं, शोषण करते हैं। एक गलत बात बा। टोआ टोई वाला काम बंद कर लो। हाँ साफ वीडियो बनावा लो। अच्छा साफ तो वीडियो बनाते हैं लेकिन उसी को काम देते हैं जो लोग उनके साथ रिलेशन में रहती है। त ई गलत बात बा। हाँ। मनी मिराज छिनारा से ई कहतानी कि चुदुर उदुर तनी कम करस। हाँ। सोशल मीडिया पर गंदगी मत फैलाओस। अच्छा अब वनु दी ग्रेट के का काम जे कि वायरल माने पहले तो ठीक लागल 2 साल पहले त मुंह में गोजी का के अपन हिसाब ले लो। अच्छा बियाह नु कइले बाजी। हाँ कोई के शादी एक बार होला, बार बार खिलवाड़ होला। मुंह में गोजी का के मनी मिराज के हिसाब ले लो। वनु दी ग्रेट हां केकरा सपोर्ट में बन रही है? देखी औरत होला त औरत के पीछ खींची। अच्छा हम मनी मिराज के ये थोड़ा कहता नहीं कि छिनरा लखा तू कहीं तो द भाई कहीं शादी ब्याह कर लो। हाँ शादी ब्याह ही रंडा रंडी के खेल ह का अच्छा कि जगह जगह हम करी तहा कर ली। तो पूरा सोशल मीडिया पे चर्चा बाकी भाग गए मनी मिराज। तो माने उ चर्चा नु बा उ बात लेके गर्दा हो गइल बा, एकदम गर्दा गर्दा हो गइल बा सोशल मीडिया पर। हाँ तो मनी मिराज से रुरा का कहे? तब मोनी मिराज से हम ये कहतानी कि सब संपत्ति बहुत शरीर रहेला तो ढेर संपत्ति आ जाई। अच्छा लेकिन है जौन संपत्ति पर हाथ लगल बा है ओरा के संभारा कस के। अच्छा वनु दी ग्रेट कहत तारी कि हम हिंदू हैं मुसलमान मनी मिराज कि मुसलमान धोखा नहीं देता है, उस पर हम विश्वास कर लिए लेकिन आज वो हिंदू हिंदू और मुस्लिम कर रही है। खाना आगाल हैला ही ना तले उ खा लेली। हाँ खैला बारी त उहो बुझो ता उहो बुझो दुनो जना मिल के मामला फरिया ले ओलू। एमे हिंदू मुस्लिम का करेंगे? अब हिंदू मुस्लिम का करियोगा ई तो सरकार के देन बा हाँ कि मैं हिंदू मुसलमान नहीं के देखल जात। हाँ डायरेक्ट जे भाई शादी ला राजी बा उ शादी कइए लेता है। अच्छा पब्लिक तो देख के मजा ली। हाँ ऐसे ज्यादा कुछ थोड़ा करी। एगो औरी गंभीर आरोप लागल बा कि मनी मिराज के पहले भी एगो अफेयर चलत रहे जौना के 2 गो बच्चा ई गिरा देलन और ओकरा के छोड़ देलन। तो हजार जगह गान मारवाई लो हाँ। तो इहे होखबे करी। अच्छा तो ओसन बाड़ी सन के छोड़ देई सन ओ जगह पर हम रहती त मुंह में सीधा गोजी क देती। केकरा के? मनी मिराज की। अच्छा मनी मिराज की हां मुंह में गोजी क देती। उ का झाटे हमार का। अच्छा
तो देख सकते हैं कि मनी मिराज पे काफ़ी नाराज दिख रही हैं वायरल बैगन वाली भौजी, जो कि मनी मिराज जिस तरह से वनु द ग्रेट के साथ किए हैं उसके और किसी के साथ होता है, तो ये भोजपुरी में ऐसा ही क्यों होता है जिस तरह और चीज के केयर करी। हाँ। ऐसे कि भोजपुरी में ई बात है ओकरा केयर करी एकदम, आ ना तो मुंह में गोजी करवावे वाला काम कर देले बड़ा भाई। हाँ। हाँ। अच्छा, एगो और सवाल बजे जौना तरह से देखल जाता है कि भोजपुरी में बिना माने केहू के अफेयर कैले, बिना केहू के रिलेशन में रहले, केहू के काम ना दियाला, माने जौना के कहल जाला बिना सुतले। बिना सुतले तो एकर मतलब है कि एल से तो केहू काम ना करे जाई, तो अपने अपने गार मारवाई लो। अच्छा, दोसर कौन उपाय नहीं खे, वो अपने आप गार मारवाई लो। कौनो औरत लड़की ना जाई काम करे। तो देख सकते हैं अभी हमारे बीच बैगन वाली भौजी है और काफी नाराज है मनी मिराज से। बाकी आप लोग क्या राय है कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा।